तो हृदय तले मु किणिची जमी तो हृदय तले मु किणिची जमी हृदय तळे तू किणिचु जमी मो हृदय तळे तू किणिचु जमी तो हृदय तले मु किणिची जमी तो हृदय तले मु किणिची जमी कहीं ना ओळाउछ काली बा जाइथिल सेपटू हो कनेक्शन हो गोटे कनेक्शन आम 2 घंटा लगे पर्यंत हो पाऊनी सी आसू कनेक्शन हो जाओ देखिया तापर तू आसलु हो रख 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 किछ हला कनेक्शन हो गला केबल कनेक्शन कर निजर भी कनेक्शन कर देलु